ए रे जा रे हंसा बाबा जी ने, तू जाके कर दे बेरा। जय हो। एक हरियाणे का जमींदार यो, नाम रटे सै तेरा। जय हो। बोले शिव गौरी जी महाराज की जय। ए रे जा रे हंसा, जा रे हंसा, बाबा जी ने, जा रे हंसा, बाबा जी ने, जाके कर दे बेरा। हरियाणे का भगत देश में, नाम रटे सै तेरा। हरियाणे का भगत देश में, नाम रटे सै तेरा। ओ छोरे प्रमोद। जय हो। इधर से हमारी माता जी ने 100 रुपए से मान सम्मान किया, अंकल जी ने भी 100 रुपए से मान सम्मान किया, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, धन्यवाद। पहली बात में जाट क्या कहने लगा? एक दिन सुपने में वो बाबा, एक दिन सुपने में वो बाबा मेरे खेत में आया, चरणों के मां लिपट गया, मन्ने दुखड़ा मेरा सुनाया। ए चरणों के मां लिपट गया, मन्ने दुखड़ा मेरा सुनाया। कि एक दिन सुपने में वो बाबा शिवगिरी जी महाराज मेरे सुपने में आए। हाँ। और मैंने बाबा के चरण पकड़ लिए, सारी विपदा सुना दी। और बाबा ने क्या किया? आशीर्वाद दिया मुझे। हे रे सुपने आली, ओ, सुपने आली, पूरी हो जा रे सुपने रे आली, पूरी हो जा। इतना काम भतेरा। बोली शिवगिरी जी महाराज की जय। आधिया ने तो लांबा पसार दिया। ए रे हरियाणे का भगत देश में, नाम रटे सै तेरा। हरियाणे का भगत देश में, नाम रटे सै तेरा। भगत कहने लग्या कि बाबा के दर जाणा तो चाहता हूँ, लेकिन एक बहुत बड़ी दिक्कत आ गई है। बाबा के दर कैसे जाऊं, बाबा के दर कैसे जाऊं, पैसों की लाचारी। मैं भी दर्शन कर आता, पर पड़ी मुसीबत भारी। ओ, मैं भी दर्शन कर आता, पर पड़ी मुसीबत भारी। हाय, बाबा के दर कैसे जाऊं, पैसों की लाचारी। मैं भी दर्शन कर आता, पर पड़ी मुसीबत भारी। ओ, मैं भी दर्शन कर आता, पर पड़ी मुसीबत भारी। करड़ाई ने, ओ, करड़ाई ने रे घेर रे बाबा। करड़ाई ने घेर रे बाबा। जोर ना चले मेरा। दिक्कत है बाबा, पैसे नहीं है। आहा। पैदल पैदल चालूं, हाँ, तो चला नहीं जा। किराए की खातिर पैसे नहीं है। किराया तो आना चाहिए, लेकिन क्या करूं, दिक्कत आ गई। तेरे हरियाणे का भगत देश में नाम रटे से तेरा, हरियाणे का भगत देश में नाम रटे से तेरा। बाबा, दोनों भोले भोले हाँ। और कहा करें, जो इंसान भोला हो, उसका राम रुखाळा होया करे। तू भी भोला, मैं भी भोला, तू भी भोला, मैं भी भोला, लाज राख मेरे बाबा। नाम कमल सिंह सुबह शाम मेरे, आज सार मेरे बाबा। सुबह शाम मेरे काज सार मेरे बाबा। करड़ाई ने, ओ, करड़ाई ने रे घेरया रे बाबा, करड़ाई ने घेरया रे बाबा। जोर ना चाले मेरा। बोलिए शिवगिरी जी महाराज की जय। और मेरे साथ गाइए, कहना है क्या? एक हरियाणे का भगत देश में। थारी ताली बाजेंगी तो गाऊंगी मैं, तम बंद कर दो भाई। उठाइए दोनों दोनों हाथ, ताल में बजाना है। ए रे हरियाणे का भगत देश में। गाओ भी, थोड़ा मुंडो खोलो, बोलो। ए रे हरियाणे का भगत देश में, नाम रटे से तेरा। आगली, आगली तो बोल रही हो, पाछली तो बोल ही कोन रही। ए रे हरियाणे का भगत देश में, नाम रटे से तेरा। हरियाणे का भगत देश में, नाम रटे से तेरा। नाम रटे से तेरा, नाम रटे से तेरा, नाम रटे से तेरा। बोली बादल उठा, हेरी सखी। हो। क्या कहने लगी वो लड़की? दिखे बादल उठा, हेरी सखी, हेरी री री री। बादल उठा, हेरी सखी, तेरे सासरे की ओर पाणी बरसेगा चितौड़। बादल उठा, हेरी सखी, हेरी री री री। बादल उठा, हेरी सखी, मेरे सासरे की ओर पाणी बरसेगा चितौड़। बादल उठा, हेरी सखी, बादल उठा, हेरी सखी। क्या बात है आरसी। और कहन लगी कि बादल उठा हेरी सखी, मेरे सासरे की ओर पानी बरसेगा चितौड़। बादल उठा हेरी सखी। पहली कली के माध्यम से वो लड़की न्यू कहन लगी, रे बेबे, वो दिन भी बस दिन ही था, वो रात भी बस रात ही थी। और किस प्रकार से पहली कली के माध्यम से अपनी सखी सहेली को क्या कहने लगी। जिसने माणस, जिसने माणस कहे कत्ल की वा पहली पहली रात थी। ऊंचे से चौबारे में हुई साजन तै मुलाकात थी। वाहे था महीना रे बेबे, उस दिन भी बरसात थी। जिंदर ने भी चा बरसण नी, धरती ने भी प्यास थी। इंदर ने भी चा बरसण की, धरती ने भी चाहत थी। इसा रंग लूट्या हेरी सखी हेरी री री री। इसा रंग लूट्या हेरी सखी। बह गे नदी नाले जोड़ मेरे सासरे की ओर। बादल उठ्या हेरी सखी हेरी, बादल उठ्या हेरी सखी। ओ बेटे! क्या बात है! ओ गुरुजी! हटा, हट! रुक जाओ। हाँ बाबा जी, बताओ। राजवीर जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं, उनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ। और प्रेमी सज्जनों, वो लड़की शर्मा जी कति वैसी जैसे मुस्कान बैठी है, ओ हो हो हो, नई नवेली ब्याह हो जाए, एक एक बात अपने मन की और अपने तन की अपनी सखी सहेली से बताती है। अर सहेली भी, बाबा, सहेली भी कोणी मार मार के पूछे, और बता क्या हुआ था उस रात, बता दे कैसा है तेरा सासरा, पति प्यार करता है? हाँ, न्यू कितना प्यार करता है कि बेबे बस पता ही नहीं चलता दिन है रात है। मार रही है सुषमा कोहणी। कि कहते हैं प्रेमी सज्जनों कि इश्क के मोती बनाकर हम जमीं पे बो चुके, कि इश्क के मोती बनाकर हम जमीं पे बो चुके। अच्छा। और परथला वालों, आप हमारे हो ना हो, पर हम तो आपके हो चुके। क्योंकि कहते हैं कि इस जिंदगी को शौक मार जाते हैं और इस जिस्म को रोग मार जाते हैं। जी। कि इस जिंदगी को शौक मार जाते हैं और जिस्म को रोग मार जाते हैं। हाँ। और प्रेमी सज्जनों, हम कलाकार अपने आप नहीं मरते, हमें भी आप जैसे लोग मार जाते हैं। और आरसी। हाँ जी। आजा, आगे, आगे आजा। कभी बोले मैं, कभी बोले तू, I love you, love you, love you, I love you, love you, love you। देख के तुझको दिल बोला है, गॉड प्रॉमिस हम सच बोला है, ओ हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करें? बोलो तो जिए, बोलो तो मर जाए, हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करें? बोलो तो जिए, बोलो तो मर जाए, हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करें? क्या बात है। अरे, 500 रुपए से मान सम्मान करा। ये लड़की के ससुराल वाले इधर बैठे हैं। हाँ, ये 100-100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं। और राम निवास जी और चरण सिंह सरपंच जी, उनके लिए आदरणीय अशोक जी, उन्होंने 500 रुपए देकर के सम्मान बढ़ाया। अशोक जी का बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। अरे भाई, आज तो घणी गर्मी हो रही है। हाँ। हाँ, कति सूरज सिर पे चढ़ रहा है। और अभी 15-20 दिन पहले ऐसा सावन का महीना था, चल रहा था, नन्ही नन्ही बूंदें पड़ रही थी। ओहो। ठंडी ठंडी हवा चल रही थी। किधर को? हाँ। इधर और को? कति इधर को। ठंडी ठंडी बूंदें। आगे की तरफ जाकर बताओ। छोटी छोटी बूंदें। हाँ। कभी कोई छोटी बूंद, कोई मोटी बूंद। हाँ। और ठंडी ठंडी हवा चल रही है बाबा। और कति बस ये समझ ले कि आज गर्मी नहीं, बरसात का मौसम है। हाँ। ये ठंडी ठंडी फुहार में तूफान कहाँ से आ गया? यू बाती है, यू भात भरने आ रहा है। तूफान है ये। और नंबर दूसरी कली में कहते हैं कि तलवार पुरानी नहीं, कि तलवार पुरानी है पर काट वही है, और या बुड्ढा बेशक है पर इसके ठाट वही है। देख लो, वो तो आंख भी डगमगा रही है इसकी और हाथ भी नू है ऐंडे पैंडे। अगर पूरा 6 फुट का जवान होता तो पता नहीं क्या करता। नंबर दूसरी कली में क्या लिखा, सुनेगा? हाँ। मोटी मोटी बूंद पटापट बरसन लागे ओले से, पानी के बहा के आगे बहगे ना के डोले से। पूरब पश्चिम उत्तर दक्षिण हवा के झकोले से, जंगला के किवाड़ खुल गए जो मुंगरे ओले सोले से। जंगला के किवाड़ खुल गए मुंगरे ओले सोले से। इसा रंग लूट्या हेरी सखी हेरी, इसा रंग लूट्या हेरी सखी। इसा रंग लूट्या हेरी सखी हेरी री री री। इसा रंग लूट्या हेरी सखी। करे लाड मेरे बेजोड़, पानी बरसेगा जितोड़। बादल उठ्या हेरी सखी हेरी हेरी हेरी। बादल उठ्या हेरी और सखी। शर्मा जी, भाई, यहाँ पे नौजवान साथी बैठे हैं, ये नोट भी लेती रहे। और ये भाई, इस सावन के मल्हार के गीत पर हमारे आदरणीय 100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, इन्हें भी अपनी सुहागरात याद आ गई। और भाई देखो, अभी डांस आपने लड़कियों का देखा, कैसेटों पे देखा, कैसेटों पे, सॉन्ग में। पर जब शादी ब्याह होते थे और जब कुआ पूजन होता था, है ना, भात नोतने जा रही हैं बूढ़ी महिलाएं, हमारी माताएं बहनें, और तब इन लुगाइयों का अलग ही नाच होया करता था। ताऊ दिखा दूं किसा नाच होया करता था, क्यूकर क्यूकर म्हारी माताएं बहनें नाच्या करती थी, कति देसी निचोड़, देसी डांस। आइए कैसे नाच्या थी, सुनेगा। आइए मास्टर जी। ओ बेटे! ओ आसी! ओ बेटे! क्या बात है! ओहो, ओहो। ओहो, काढ ले धार सी। ये क्या बात है? ओ बेटे। ओहो, हाँ, ओहो, ये। आजा। हाँ। ये। ओ, क्या बात है मिरिंडा। Hello, hello, hello. Hello, hello. Hello. हाँ, आरसी, अगर दिन हो, अभी तो दिन की बात है, अगर रात होती तो क्या होता? सुनो भाटी जी, ये हरियाणा है, हरियाणा प्रदेश है। बिल्कुल। और हरियाणा प्रदेश में भी गांव है परथला। हाँ। हाँ, ऊपर ही ठीक हूँ मैं। हेलो। गलती से भी नीचे उतर गई ना। Hello, hello. बहुत बहुत शुक्रिया। बाबा जी कह रहे हैं, बेटी, 50 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद बाबा जी का। जी। हरियाणा प्रदेश और हरियाणा में भी गांव है परथला। बिल्कुल। और भाटी जी, गलती से भी नीचे उतर गई ना, तो जवान तो छोड़ो, बुड्ढे भी मेरी नट बोल्ट ढीली पा देंगे। हाँ, देख लो पीछे कैसे कैसे माणस बैठे हैं। दो चार बुड्ढे तो जब मैं नाच रही थी, नू कर रहे थे, ओए होए। और देख, वही वाली बात है, मुंह में दांत नी, पेट में आंत नी, सिर पे बाल नी, और मुस्कान डांस करे तो नू करे, ओए होए। पटोला भाई, देख लो। और रामकिशन कहते जी। हैं, मौज लो, रोज लो, ना मिले तो खोज लो। खोज लो। आइए, तीसरी कली में क्या बताया? वो दिन ते बस दिन वो है जो आज तलक मेरे याद सै, याद याद में मर लूंगी, इसा जिंदगी की भी चाह सै। बदल गया रे बेबे, बदल गया जमाना बेबे, दुनिया भी आबाद सै। जोड़ी बिना जीव की या जिंदगानी बर्बाद सै। जोड़ी बिना जीव की या जिंदगानी बर्बाद सै। अमृत लूट्या हेरी सखी हेरी री री री, अमृत लूट्या हेरी सखी, दिए पत्ते से निचोड़ मेरे सासरे की ओर। बादल उठ्या हेरी सखी, बादल उठ्या हेरी सखी। हेलो, वाह भैया, पेप्सी हमारे तेरी यूं तै न हुई। ये सबरे नौचने के दिन, नौच देखने का आए हैं, ऐसा ना हो मेरी तय कि भैया एक भी रागनी नहीं चलन दूंगा। ये सब दंगे रागनी थे, पता कौन सत्य भवन के शासन में हुआ। चिंता मत ना करो, एक अंतरा और रह रहा है, इसे हो जाने दो, उसके बाद में फिर डांस ही डांस चलेगा आपके बीच में। भाई, वैसे एक बात बताओ, 12 बजे से 3:15 बज गए, कोई आपके कार्यक्रम में मनोरंजन में कमी है क्या? है भाई, भरपूर मनोरंजन हो रहा है, क्योंकि देखो गांव के बीच में प्रोग्राम हो रहा है, माताएं बहनें भी बैठी हैं, सारी चीज सभ्यता के दायरे में ही अच्छी लगती है। हम तो अपने प्रोग्राम करके चले जाएंगे, पेमेंट लेके चले जाएंगे, बाद में आप ही लोग कहोगे कुछ नहीं आया, कुछ नहीं करके गए, आए दो चार ढूंगे मार के चले गए। तो क्योंकि समय समय के पे सारी चीज अच्छी लगती है। आखिरी बात में कवि महोदय ने क्या लिखा, सुनेगा। कह्या जा चंदेल मनुष्य, हाँ। नापण में एक फीता जा सै, पोथी पुस्तक वेद शास्त्र, हाँ। गैल मनुष्य के रीता जा सै। काल के न टाल कती जो, काल के रोका जा सै। मरती बरिया आदमी यो, दोनों हाथों रीता जा सै। मरती बरिया आदमी यो, दोनों हाथ रीता जा सै। ऐसा रंग लूट्या हेरी सखी, हेरी, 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 इसा रंग लूट्या हेरी सखी। मेरे सासरे की ओर पाणी बरसेगा जी तोड़। बादल उठ्या हेरी सखी, बादल उठ्या हेरी सखी, हेरी,